तो भाई लोग ही भैया बा कुआं कुआं कह दिला बा। अब हम जाता नहीं कुआं कुआं करे। तो भाई लोग पावर स्टार और सुपर स्टार यानी कि अहिर स्टार और ट्रेंडिंग स्टार और पेंडिंग स्टार गए लोग भार में। क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप? तो एकरे नाम हो तेलचाटे स्टार। ना भाई लोग इनका नाम ना हो, इनकार नाम हुए सीआर काटे स्टार हुआ कि पूरा यूपी बिहार में खाली ढोरिए के चर्चा चलावे लोन। आ एकरे के कहल जाला ढोरी स्टार। ना भाई लोगन हम नहीं कहत, ई पवन भैया कहता रह। ये देखिए आप सभी के बीच में आ गया ढोली स्टार। फोकस कीजिए ढोली स्टार। खोदी ढोढ़ी के देवारा कुआं कइले। तो ना भाई लोगन तनी देखलो लगन कि सियारवा ऐसे ऐसे हाथ घुमावता आ रिपोर्टरवा डेरा गइल बा कि हमरे के कुआं मत कर दे। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। ये तो भाई लोगन ई डांस देख के हमरा ये लागल कि अपना बहन के साथ नाच रहल बा। तो ना भाई लोगन ई रिपोर्टर के देख के हमरा ये लागता कि कोनो बिल में से निकल के आइल बा। ये कह रहे कि गाना कहीं ना कहीं अश्लील है। तो ना भाई लोगन ई रिपोर्टर पूछता कि क्या कि गाना अश्लील बाटे। तो ई रिपोर्टर के ये कहे के चाहे कि तू अपना मोबाइलों में ना सुन ल गाना अश्लील बा कि ना, जे इंटरव्यू ले आगे बार कुकुर खानी मुँह उठा के। ढोढ़ी एगो एटीएम हो गइल बा, रोजान नहीं उससे पैसा आवता। तो ना भाई लोगन ई भैयावा कहता कि ढोरी एगो एटीएम हो गल बा। तो भाई लोगन तनी एकरे पास चल जा लगन आ एटीएम डाल के पैसा निकाले लगन खचा खच। तो भाई लोग ही भैया बा कुआं कुआं कह दिला बा। अब हम जाता नहीं कुआं। तो चलिए मिलते हैं अगली एपिसोड में, तब तक जय हिंद।